आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मखना भाजी के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। अउ आज हमन एला बनाने वाले हन चना दाल के साथ में, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त कोन कोन ला मखना के फूल अउ मखना के भाजी बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त आज के मजेदार से रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ जो तरीका आज मैं हर एला बनाए के आप मन ला बतात हौं, ओला तो आप मन जरूर फॉलो करहू। आप मन के जो भाजी के स्वाद हे, ओहर दो गुना ज्यादा बढ़ जाही। त आज के रेसिपी आप मन ला अगर अच्छा लगही, त आप मन वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। अउ साथ ही साथ अभी गर्मी के सीजन में ताजा ताजा मखना भाजी आत हे, त आप मन ये तरीका ले एक बार मखना भाजी ला बना के देखो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, तो चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मखना भाजी बनाए बर इहाँ मैं हर ये दू जुरी के करीब मखना भाजी लेहे हौं संगवारी हो। आप मन ला जतका भी मात्रा में बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त मखना भाजी हर ये देख सकत हो कुछ ऐसे टाइप के दिखथे। त एकर जो पत्ता रथे, वो हर थोड़े से टाइट अउ थोड़े से कांटादार रथे संगवारी हो, पर एकर जो भाजी हे, बने के बाद काफी स्वादिष्ट लगथे। त आज मैं हर एला निमारे के आप मन ला दू तरीका बतात हौं। त बहुत से जगह में एला ऐसे खींच खींच के निमारे जाथे, अउ एकर जो ये मोटा मोटा डंठल हे, एमा ला आप मन ला फेंक देना हे संगवारी हो। एमा के आप मन ला खाली पत्ती ला ही यूज करना हे। त हमर साइड में एला इसने ही निमारे जाथे, अउ बहुत से जगह में एला डायरेक्ट इसने बारीक बारीक काट लेथे। त आप मन ला जो भी तरीका से एला निमारना हे, वो तरीका ले आप मन एला निमार सकत हव। बस एमा के जो नीचे साइड के मोटा डंठल हे, ओला आप मन ला तोड़ के फेंक देना हे। त सबो भाजी मन ला हमन इही तरीका ले निमार लेबो। त आप मन ला मखना भाजी कइसे लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ अगर आप मन ला भाजी में अउ भी रेसिपी देखना हे, त मोर चैनल में बहुत सारा नाना प्रकार के भाजी के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। त सबो भाजी मन ला इसे निमारे के बाद अब हमन एला पानी ले एक ले दू बार बढ़िया से धो लेबो। त एला धोना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, एकर ले एमा के जो गोटी माटी होही, ओहर अलग से निकल जाही। अउ धोए के बाद एला हमन ऐसे कढ़ाई में डालत जाबो। त सबो भाजी मन ला इसे कढ़ाई में निकाले के बाद अब हमन एमा 1 से 2 गिलास के करीब पानी डाल देबो अउ एला ढक के गैस म चढ़ा देबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से उबले देना हे। एला उबालना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, काबर कि एकर पत्ता हर थोड़े से टाइट रथे, त ओकरे बर मखना भाजी ला थोड़े से उबाल के ही बनाए जाथे। एकर ले जो भाजी हे, ओहर बढ़िया से उबल के नरम हो जाही। त भाजी ला उबालत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के भाजी जो हे, उबल के काफी अच्छा से नरम हो चुके हे। त अब हमन सब भाजी ला बर्तन में अलग से निकाल देबो। अउ एमा के जो एक्स्ट्रा पानी हे, एला हमन इसे दबा दबा के निकाल के अलग कर देबो संगवारी हो, काबर कि आज हमन भाजी ला एकदम सूखा वाला बनात हन। अगर आप मन ला थोड़े से चपचपा भाजी ला बनाना हे, त आप मन एमा थोड़ा बहुत पानी ला रहे देहू। त देख सकत हो, भाजी के पानी ला इसे बढ़िया से निकाले के बाद अब हमन चलथन भाजी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में डाल देना हे 2 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से हमन गरम होए देबो। अउ अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से लहसुन के टुकड़ा। त आज मैं हर एला पहली बघार के बनात हो संगवारी हो, आप मन चाहो त भाजी ला लास्ट में भी बघार दे सकत हो। त जब लहसुन ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो मिर्ची ला। अउ एकरे साथ में ये एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज डाल देबो। अउ एमन सब ला बढ़िया से सुनहरा होत ले भूंज लेबो। त बहुत झन मन भाजी म प्याज नइ डाले संगवारी हो, लेकिन जब आप मन मखना भाजी ला ऐसे प्याज में बघार देके बनाहू ना, त एकर ले आप मन के भाजी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ आप मन भाजी ला कत्तो भी खाहू ना संगवारी हो, आप मन के मन ही नइ भरही। त आप मन एक बार मखना भाजी ला ऐसे प्याज में बघार के जरूर देखो। त जब प्याज ह बढ़िया से इसे भुंजा के लाल हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो चना दाल। त इहाँ मैं चना दाल ला आधा से 1 घंटा बर पानी म भिगो के रखे रहें, अउ ओकर बाद एला मैं हर हल्का से उबाल ले हौं संगवारी हो, जेकर ले हर बढ़िया से मुलायम हो चुके हे। त आज हमन मखना भाजी ला चना दाल के साथ में बनाने वाला हन। त अब हमन चना दाल ला प्याज के साथ में डाल के एहू ला हल्का से भूंज लेबो। त जब सब चीज ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर एक ठो बड़े साइज के टमाटर के इस्तेमाल करे हंव। अउ अब हमन एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। त जब भी आप मन भाजी वगैरह बनाहू ना, त ओमा आप मन ला नमक के मात्रा ला कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि भाजी हर बने के बाद हल्का से कम हो जाथे। त एमन सब ला हमन बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर जो है काफी अच्छा से पक चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो उबले वाला भाजी ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त एला हमन मीडियम आंच म बढ़िया से ढक के पके देबो संगवारी हो। त जब आप मन ये तरीका ले भाजी ला बनाहू ना, त आप मन के बहुत ज्यादा समय भी बचही, अउ साथ में आप मन के जो भाजी हे, ओहर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। त ये ट्रिक ला आप मन जरूर फॉलो करहू संगवारी हो, आप मन ला एकर स्वाद हर काफी ज्यादा पसंद आही। त भाजी ला पकत मोला 1 से 2 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हव, हमन के मखना भाजी जो हे, बन के तैयार हे। कत्ता खिले खिले बन के तैयार होए हे ना संगवारी हो। त अब हमन एला गरमा गरम परोस लेबो। त आप मन ला मखना भाजी हर काकर साथ में सबले बढ़िया लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज के रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। आप मन के मखना भाजी हर एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही, वो भी एकदम झटपट। त ये लो, हमर गरमा गरम मखना भाजी अउ चना दाल के साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त आप मन देख सकत हव, हमन के मखना भाजी हर बिल्कुल भी चिपचिपा से नइ बने हे, एकदम खिले खिले बन के तैयार हो हे। त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू अउ एकदम परफेक्ट तरीका से मखना भाजी ला बना के तैयार करहू। त एला आप मन रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खा सकत हव। एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे संगवारी हो। त आप मन एक बार ये तरीका ले मखना भाजी ला बनाओ अउ अपन परिवार के साथ एला एंजॉय करो। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।